चलने से गर्मी की शिदत में कमी। शहर का कम से कम दर्जा हरारत 20 डिग्री सेंटीग्रेड रिकॉर्ड, ज़्यादा से ज़्यादा दर्जा हरारत 32 डिग्री सेंटीग्रेड तक जाने का इम्कान है। मज़ीद तफसीलात जानते हैं मुबीन हैदर से। मुबीन बताइएगा। बिल्कुल, अगर हम बात करें शहर लाहौर के मौसम की तो सुबह के औकात में तो जो है हल्की ठंडी हवा चलने से यहाँ ठंडक के एहसास से जो है मौसम खुशगवार होता है, लेकिन जो ही आहिस्ता आहिस्ता दोपहर के औकात में मौसम जाता है तो दर्जा हरारत में भी इजाफा देखने में आता है और गर्मी की शिद्दत भी जो है वो दोबारा महसूस होने लग जाती है, क्योंकि अभी सर्दी की तरफ मौसम गामजन तो है लेकिन प्रॉपर भी सर्दियाँ नहीं है। लेकिन अगर बात करें दर्जा हरारत की तो रात के औकात में दर्जा हरारत जो है वो 19 या 20 तक नीचे चला जाता है, जबकि दोपहर के औकात में दर्जा हरारत जो है वो तकरीबन 29 या 30 को जो है वो टच करता है। तो यही सूरत आज भी है कि कम से कम 20 जबकि ज़्यादा से ज़्यादा जो है वो 30 डिग्री तक जाने के इम्कान जाहिर किए गए हैं। और इसके साथ साथ पता चलो कि एयर क्वालिटी इंडेक्स के अंदर भी इजाफा रिकॉर्ड किया जा रहा है। दिन जो औसत एयर क्वालिटी इंडेक्स वो तकरीबन 350 तक या 300 तक रिकॉर्ड किया जा रहा है, जिसकी वजह से शहरियों को बहुत ज़्यादा जो है मौसमी अमराज का सामना। तो कोशिश करें कि इस मौसम में खुश सर्दी है, बारिश के इम्कान मौजूद नहीं है, तो कोशिश करें जब घर से निकलते तो मास्क के इस्तेमाल यकीनी बनाएं, चश्मे के इस्तेमाल यकीनी बनाएं और जो प्रिकॉशनरी मेजर्स हैं बेसिक उन पर लाजमी अमल पर होता है कि जो किसी किस्म के मुज़र असरात है मौसम के उससे खुद महफूज रख सकें। जी शुक्रिया मुबीन आपका। शहर में महंगाई माफिया का राज बरकरार, अवाम रोजमर्रा अशिया महंगे दामों खरीदने पर मजबूर। पोल्ट्री मसनूआत के दाम में उतार चढ़ाव, रुझान बरकरार। मुर्गी का गोश्त 3 रुपये महंगा, फी किलो कीमत 442 रुपये हो गई। फार्म में अंडे 1 रुपया महंगे, फी दर्जन कीमत 322 रुपये मुकर्रर। मजीद अहवाल जानते हैं अब्दुल कादिर से। अब्दुल कादिर बताइए कि क्या सूरत हाल है महंगाई के हवाले से। जी बिल्कुल, आज जो पोल्ट्री मसनूआत के सरकारी मसनदे जारी किए गए उसमें ब्रायलर की कीमतों में भी इजाफा देखने को मिल रहा है और अंडों की कीमतों में रोजाना की बुनियाद पर जो इजाफे का सिलसिला है वो आज भी देखने को मिल रहा है। ब्रायलर की कीमत में आज 3 रुपये फी किलो तक का इजाफा किया गया। ब्रायलर गोश्त की कीमत 442 रुपये फी किलो मुकर्रर की गई है। ताहम मार्केट में साफी ब्रायलर जो है वो अभी 500 रुपये फी किलो तक फरोख्त किया जा रहा है। जिंदा ब्रायलर की कीमत में 2 रुपये का इजाफा हुआ है। फार्म गेट रेट जिंदा ब्रायलर का 277 रुपये फी किलो मुकर्रर किया गया। होलसेल जिंदा ब्रायलर 291, जबकि परचून बाजारों के लिए जिंदा ब्रायलर की कीमत सरकारी रेट में 305 रुपये फी किलो मुकर्रर की गई है। अंडों की कीमतों में जो है वो इजाफा जारी है और आज मजीद 1 रुपये का इजाफा किया गया। 322 रुपये फी दर्जन कीमत मुकर्रर की गई है। होलसेल मार्केट में अंडों की पेटी 9,540 रुपए की सतह पर पहुंच चुकी है। ताहम मार्केट में अंडे जो है वो 322 के बरक्स महंगे दामों शहरियों को फरोख्त किए जा रहे हैं, जिसमें शहरियों का यह कहना है कि अंडों की कीमतों में रोजाना की बुनियाद पर इजाफा जो है वो गैर मामूली है और अभी मौसम सरमा की आमद है और कीमतें जो है 322 रुपए फी दर्जन से तजावज कर चुकी हैं। ब्रायलर की कीमत जो है उसके जो है वो उतार चढ़ाव का सिलसिला जारी है। गुज़िश्ता रोज कीमत में कमी की गई थी, आज 3 रुपए का इजाफा कर दिया। जी शुक्रिया अब्दुल कादिर आपका। महकमे दाखिला पंजाब ने मजहबी जमात पर पाबंदी लगाने की सिफारिश कर दी है। मरासला वफाकी वजारत दाखिला को हर साल वज़ीर इत्तलात पंजाब अज़म बुखारी का कहना है एहतजाज की कॉल उस वक्त दी गई जब गजा में जंग बंदी हो चुकी थी। जो लोग कह रहे हैं हुकूमत ने मुज़ाकरात नहीं किए वो गलत बयानी कर रहे हैं। वज़ीर आज़म और फील्ड मार्शल ने गजा जंग बंदी में अहम किरदार अदा किया। महकमा दाखिला पंजाब ने मजहबी जमात पर पाबंदी लगाने की सिफारिश कर दी। पाबंदी का मरासला वफाकी वजारत दाखिला को इरसाल कर दिया गया। वज़ीर इत्तलात पंजाब अज़मा बुखारी ने मरासला लिखने से मुतल्लिक तस्दीक कर दी। पंजाब काबीना ने TLP को बैन करने के लिए अपनी जो मंजूरी है वो दे दी है और वो मंजूरी वफाकी हुकूमत को भिजवा दी गई है। सो एक जो लीगल रिक्वायरमेंट है सुबह के हवाले से उसको पूरा कर दिया गया है और वफाकी हुकूमत को कैबिनेट ने अप्रूव करके ये समरी जो है वो भिजवा दी है। वज़ीर इत्तलात पंजाब अज़मा बुखारी ने DGPR में प्रेस कॉन्फ्रेंस करते हुए कहा कि एहतजाज की कॉल उस वक्त दी गई जब गजा में जंग बंदी हो चुकी थी। वज़ीर आज़म और फील्ड मार्शल ने गजा जंग बंदी में अहम किरदार अदा किया। पुलिस पर हमलों से क्या गजा का मसला हल हो गया? जो लोग कह रहे हैं कि हुकूमत ने मुज़ाकरात नहीं किए वो गलत बयानी कर रहे हैं। कुछ दिनों से पंजाब के अंदर ख़ास तौर पर हमारे फ़लस्तीन और गज़ा के जो शुहदा हैं उनके साथ इज़हार यकजहती और जो गज़ा के नाम के ऊपर एक प्रोटेस्ट की कॉल दी गई और इंटरेस्टिंगली ये प्रोटेस्ट की कॉल तब दी गई जब गज़ा के अंदर जंग बंदी हो चुकी थी, जब गज़ा के अंदर फ़लस्तीन के प्राइम मिनिस्टर शहबाज शरीफ साहब को और फील्ड मार्शल आसिम मुनीर साहब को शुक्रिया अदा कर रहे थे। उस वक़्त एक ऐसे प्रोटेस्ट का जिसका कोई सिर पैर नहीं था, वो प्रोटेस्ट जो है वो लेकर
باہر آیا گیا اور پھر اس پروٹیسٹ نے جو خونی رنگ لیا ہمیشہ کی طرح۔ ازما بخاری کا مزید کہنا تھا کہ بانی پی ٹی آئی کے اکاؤنٹ سے 400 لاشیں گرنے کا تاثر دیا گیا۔ پنجاب حکومت پیکا ایکٹ کے تحت کارروائی کے لیے درخواست دے گی۔ دوسری جانب پنجاب حکومت نے ٹی ایل پی پر پابندی لگانے کے لیے چارج شیٹ بھی جاری کر دی، جس کے مطابق ٹی ایل پی 8 سالوں سے پرتشدد احتجاجوں میں ملوث رہی ہے۔ پولیس، شہریوں اور سرکاری املاک کو نقصان پہنچانے کے شواہد شامل، ٹی ایل پی پر مذہبی فرقہ واریت اور نفرت پھیلانے کے الزامات عائد ہیں۔ تنظیم مسلسل ریاستی ریٹ کو چیلنج کرتی رہی۔ پنجاب کابینہ نے سمری کی منظوری سرکولیشن کے ذریعے دی۔ آئی جی پنجاب کی رپورٹ 15 اکتوبر 2025 کو بھجوائی گئی۔ سی ڈی ڈی کی رپورٹ 14 اکتوبر 2025 کو تیار کی گئی۔ رپورٹ میں ٹی ایل پی کی سرگرمیوں کو پبلک سیفٹی کے لیے خطرہ قرار دیا گیا۔ حسن رضا، لاہور نیوز۔ تحریک لبیک پاکستان کی ہڑتال کی کال ناکام۔ جمعہ کے روز لاہور سمیت تمام اضلاع میں مارکیٹیں کھلی اور اہم شاہراہوں پر ہر قسم کی ٹریفک رواں دواں رہی، جبکہ پنجاب کابینہ نے ٹی ایل پی پر پابندی لگانے کے لیے سمری وفاقی حکومت کو ارسال کر دی ہے۔ تحریک لبیک پاکستان کی جمعہ کو پہیا جام اور شٹ ڈاؤن ہڑتال کی دی گئی کال ناکام۔ شہریوں، تاجروں اور ٹرانسپورٹرز نے ٹی ایل پی کی کال کو پوری طرح مسترد کر دیا۔ لاہور میں مال روڈ، انارکلی، اردو بازار سمیت تمام بازاروں میں جمعہ کو سارا دن گہما گہمی رہی۔ صوبہ کے دیگر شہروں میں تمام بڑے بازار کھلے، سڑکوں پر ٹریفک رواں دواں رہی۔ ٹی ایل پی کی ہڑتال سے جماعت اہل سنت کی تمام تنظیموں نے لا تعلقی کا اظہار کیا۔ تنظیم اہل سنت کے ترجمان محمد اکرم رضوی نے کہا کہ ہم نے ہڑتال کی کوئی کال نہیں دی۔ ناموس رسالت صلی اللہ علیہ وآلہ وسلم محاذ کے رہنما محمد علی نقشبندی کا کہنا تھا کہ ہم نے ہڑتال کا نہیں، صرف 3 روزہ سوگ کا اعلان کیا تھا۔ سیکیورٹی خدشات۔ لاہور میں میٹرو بس سروس ایم اے او کالج سے شاہدرہ تک بند رہی۔ میٹرو بس سروس گجمتا سے ایم اے او کالج تک ہی چلائی گئی۔ لاہور میں میٹرو بس سروس محدود کر دی گئی۔ میٹرو بس سروس اب صرف گجمتا سے ایم اے او کالج تک چلائی گئی۔ ایم اے او کالج سے شاہدرہ تک بس سروس بند کی گئی۔ محکمہ ٹرانسپورٹ کے مطابق سیکیورٹی وجوہات کے پیش نظر یہ اقدام اٹھایا گیا، جبکہ اوری لائن ٹرین مکمل روٹ پر چلائی گئی، تاہم اوری ٹرین کے 2 اسٹیشن بند روڈ اور ملتان روڈ بند رکھے گئے۔ ذرائع کے مطابق شہریوں کو متبادل سفری ذرائع اختیار کرنے کی ہدایت کی گئی۔ ٹرانسپورٹ حکام کا کہنا ہے کہ صورتحال بہتر ہوتے ہی بس سروس مکمل طور پر بحال کی جائے گی۔ وزیر اعلیٰ پنجاب مریم نواز سے کابینہ میں شامل ہونے والے نئے وزراء کی ملاقات۔ پارٹی اور سیاسی امور اور ملکی حالات پر گفتگو کی گئی۔ ملاقات میں امن و امان کی صورتحال پر بھی تبادلہ خیال کیا گیا۔ وزیر اعلیٰ مریم نواز نے کہا کہ شہریوں کے جان و مال کی حفاظت ہماری پہلی ترجیح ہے۔ وزیر اعلیٰ پنجاب مریم نواز سے کابینہ میں شامل ہونے والے نئے وزراء کی ملاقات۔ صوبائی وزیر قانون رانا محمد اقبال خان اور وزیر محنت و انسانی وسائل منشا اللہ بٹ نے اظہار اعتماد پر پارٹی قیادت کا شکریہ ادا کیا۔ وزیر اعلیٰ مریم نواز نے رانا محمد اقبال اور منشا اللہ بٹ کی کابینہ میں شمولیت کو خوشائند قرار دیا۔ ملاقات میں پارٹی اور سیاسی امور اور ملکی حالات پر تفصیلی گفتگو کی گئی۔ امن و امان کی محمد اقبال خان نے وزیر اعلیٰ مریم نواز کے پرامن پنجاب کے ویژن کو سراہا۔ رانا محمد اقبال خان نے کہا کہ چند ماہ میں صوبے بھر میں امن و امان کی فضا بہتر ہوئی ہے۔ وزیر اعلیٰ مریم نواز نے فیکٹری ورکرز اور مزدوروں کی رجسٹریشن پر شفافیت کی ہدایت کی۔ صوبائی وزیر محنت کو مقررہ اجرت کی ادائیگی یقینی۔ لاہور میں محدود سطح پر بسنت منانے کی تیاریاں۔ ڈپٹی کمشنر لاہور نے موسمی تہوار منانے سے متعلق سفارشات حکومت کو پیش کر دی ہیں۔ بسنت فیسٹیول اندرون لاہور کے علاقوں میں صرف ہفتہ اور اتوار کو منانے کی تجویز ہے۔ سینئر صوبائی وزیر مریم اورنگزیب کی زیر صدارت اہم اجلاس میں اندرون لاہور میں 2 روزہ بسنت فیسٹیول منانے کی تجویز دی گئی۔ اندرون شہر صرف ہفتے اور اتوار کو محدود سطح پر بسنت منانے کی اجازت دی جائے گی۔ شاہی قلعہ، موچی گیٹ، بھاٹی گیٹ اور رنگ محل بسنت منانے والے زونز میں شامل۔ ضلع انتظامیہ نے فیسٹیول منانے کے لیے محفوظ بسنت پلان حکومت کو پیش کیا۔ پتنگ بازی کے لیے تیز دھاتی، نائلون اور کیمیکل ڈور کے استعمال پر مکمل پابندی ہوگی۔ صرف کپاس یعنی شاستے سے تیار کردہ ڈور کے استعمال کی اجازت ہوگی۔ ڈور اور پتنگوں پر بار کوڈ لازمی قرار دینا ہوگا۔ غیر رجسٹر پتنگ فروشوں کے خلاف سخت کارروائی ہوگی۔ غیر محفوظ ڈور بنانے اور فروخت کرنے والوں کے خلاف کریک ڈاؤن ہوگا۔ بسنت والے علاقوں میں موٹر سائیکلوں کے داخلے پر پابندی کی تجویز بھی دی گئی ہے۔ بسنت والے علاقوں میں موٹر سائیکل سواروں کے لیے سیفٹی اینٹینا اور گلے کو کور کرنا لازم ہوگا، جبکہ سڑکوں پر سیفٹی نیٹس اور وائر پروٹیکشن سسٹم نصب کیا جائے گا۔ لاہور میں سموگ اور ماحولیاتی آلودگی پر قابو پانے کا عزم۔ ریجنل ٹرانسپورٹ اتھارٹی کی کارروائیاں تیز۔ رواں ماہ اب تک دھواں چھوڑنے والی 34 گاڑیاں بند۔ 3,43,000 روپے کے جرمانے کیے جا چکے ہیں۔ ٹرانسپورٹ حکام کے مطابق آلودگی پھیلانے والی گاڑیوں کے خلاف کریک ڈاؤن بلا امتیاز جاری رہے گا۔ لاہور میں اسموک کے بڑھتے خدشات کے تدارک کے اقدامات۔ ریجنل ٹرانسپورٹ اتھارٹی کا خصوصی اسکواڈ متحرک۔
धुआं छोड़ने वाली गाड़ियों के खिलाफ कार्रवाइयां जारी। महकमा ट्रांसपोर्ट की रिपोर्ट के मुताबिक रवा माह अब तक 34 गाड़ियां बंद की जा चुकी, 48 गाड़ियों के चालान किए गए, मजमूई तौर पर 3,43,000 रुपए के जुर्माने आए। हुक्काम के मुताबिक फिटनेस सर्टिफिकेट और मुकम्मल मुरम्मत के बगैर कोई भी गाड़ी सड़क पर नहीं चलने दी जाएगी। शहरियों से अपील की गई कि वो माहौलियाती आलूदगी में हिस्सा बनने वाली गाड़ियों की निशानदेही करें। शहर में ग्राम फरोशी अरूज पर अवाम फल और सब्जियां महंगे दामों खरीदने लगे। मार्केट में शिमला मिर्च 400, करेले 220, पालक 100 रुपये फी किलो में फरोख्त, सेब 400, पपीता 350, मौसमी 280, जापानी फल 220 रुपये फी किलो में दस्तियाब। आपको बता रहे हैं शहर में ग्राम फरोशी अरूज पर है, अवाम फल और सब्जियां महंगे दामों खरीदने लगे हैं। मार्केट में शिमला मिर्च 400, करेले 220, पालक 100 रुपये फी किलो में फरोख्त हो रही है। तफसीलात बता रहे हैं अब्दुल कादिर बताइएगा। जी बिल्कुल, आज जो मार्केट कमेटी की जानिब से सरकारी नरखनामे जारी किए गए हैं सब्जियों और फलों के, तो सब्जियों की रेट इसमें 4 सब्जियां मजमूई तौर पर महंगी की गई हैं। टमाटर की कीमतें आज जो है अब भी लोगों की कुव्वत खरीद से बाहर है। टमाटर सरकारी रेट से 175 रुपए फी किलो मुकर्रर किया गया। ये दर्जावल के म्यारी टमाटर की कीमत है। तमाम मार्केट में यही टमाटर जो है 400 से 450 रुपए फी किलो तक फरोख्त किया जा रहा है और मिक्स दर्जे का टमाटर जो है वो 300 रुपए फी किलो तक शहरियों को बेचा जा रहा है। लहसुन 410 रुपए फी किलो मुकर्रर किया गया। मार्केट में लहसुन 600 रुपए फी किलो। अदरक की कीमत में मुसलसल इजाफा देखने को मिल रहा है और आज मजीद 10 रुपए बढ़ाकर 660 रुपए सरकारी महकमे में कीमत मुकर्रर की गई है। तमाम मार्केट में अदरक की कीमत जो शहरियों को वसूल की जा रही है वो 850 से 880 रुपए फी किलो है। टिंडे देसी 10 रुपए महंगे करके 210 रुपए मुकर्रर किए गए। इसी तरह दीगर सब्जियां जिनकी कीमतों में इजाफा किया गया उसमें शलजम 10 रुपए इजाफे के बाद 130 रुपए, शलजम 10 रुपए महंगा करके 280 रुपए। भिंडी की सरकारी रेट इसमें कीमत 155 रुपए फी किलो मुकर्रर की गई है। अरबी 95 रुपए और घिया कद्दू 200 रुपए फी किलो मुकर्रर किया गया। ताहम ये तमाम कीमतें जो है सरकारी रेट तक महदूद है क्योंकि मार्केट में कीमतें जो है वो जायद वसूल की जा रही है। फलों की सरकारी रेट इसमें बाजार किसी फल की कीमत में इजाफा नहीं किया गया। ताहम सेब काला कोल्हू 320 के बरक 400 से 450 रुपए फी किलो तक फरोख्त किया जा रहा है। केला दर्जावल 150 के बरक 180 से 200 रुपए फी दर्जन तक फरोख्त किया जा रहा है। मौसमी 165 रुपए सरकारी रेट इसमें, लेकिन इसके बरक 280 से 300 रुपए दर्जन तक मौसमी फरोख्त की जा रही है। अंगूर सुंदरखानी 400 रुपए फी किलो सरकारी रिलीज में, मार्केट में 500 रुपए फी किलो तक फरोख्त किए जा रहे हैं। तमाम फल जो है वो भी सरकारी रिलीजों के बरस महंगे दामों फरोख्त किए जा रहे हैं। जी शुक्रिया अब्दुल कादिर आपका। वज़ीर आला पंजाब की हिदायत पर जदीद प्लेटफॉर्म्स पर अवामी आगाही का इक़दाम। महकमा प्राइस कंट्रोल एंड कमोडिटीज़ मैनेजमेंट ने पहला यूट्यूब चैनल लॉन्च कर दिया। मामले खसूसी बराए प्राइस कंट्रोल सलमा का बट का बजरिया वीडियो पैगाम जारी। चैनल के जरिए अशिया खुरोनोश की आवाम तक रसाई से मुतालिक आगाही दी जाएगी। पंजाब फूड अथॉरिटी सहूलत बाज़ारों और सब्जी मंडियों से मुतालिक मालूमात का बेहतरीन प्लेटफॉर्म बनाया जाएगा। आज हम अपने यूट्यूब चैनल का आगाज़ करें प्राइस कंट्रोल एंड कमोडिटीज़ मैनेजमेंट डिपार्टमेंट की जानिब से, जो कि वज़ीर आला पंजाब मोहतरमा मरियम नवाज शरीफ साहिबा का एक जो नया इनिशिएटिव है कि महंगाई को काबू करना और अशिया खुर्दनोश की कीमतों को मुनासिब दामों रखना, ताकि हमारे मतवस्त तबके और कम आमदन वाले जो हमारे सारिफीन हैं जो खाने पीने की अशिया हैं उनके लिए अवेलेबल भी हों और अफोर्डेबल भी बनाना उसको। फूड सेफ्टी टीमों का बागड़ियां रोड, अमीर चौक, ग्रीन टाउन में क्रैकडाउन। 13,700 लीटर जाली दूध, 425 किलो पाउडर और 192 किलो घी तलब कर दिया गया। लाहौरियों की सेहत पर हमला नाकाम, शोबदाबाजी के मकरू कारोबार पकड़े गए। फूड सेफ्टी टीमों ने 34 टीन घी, 51 ड्रम, 13 फ्रीजर, 5 काउंटर सिलेंडर, मिक्सिंग मशीन और चूल्हे समेत दीगर अशिया जब्त कर ली। 4 मिल्क शॉप्स, कलेक्शन सेंटर्स की चेकिंग, 4 शॉप्स बंद, 2 के खिलाफ मुकदमे दर्ज। 5 मुलजिम गिरफ्तार कर लिए गए। छुप कर घर में जाली दूध तैयार करने वाला गिरोह रंगे हाथों पकड़ा गया। गिरोह के 5 मुलजिम पकड़े गए। डीजी फूड अथॉरिटी आसम जवेद का कहना था कि घर में फैमिली रहती है, जाहिर करके छुप कर जाली दूध तैयार किया जा रहा था। तैयार दूध को रात गए तहज्जुद और फजर के औकात में दुकानों पर सप्लाई किया जाता था। लाहौर समेत पंजाब भर में डेंगू मच्छरों की अफजाइश बढ़ने लगी। 24 घंटों में लाहौर से डेंगू का 1 मरीज रिपोर्ट। पंजाब भर में 60 कन्फर्म मरीज रिपोर्ट हो चुके हैं। लाहौर समेत पंजाब भर में डेंगू मच्छरों की अफजाइश में तेजी। पंजाब भर में 24 घंटों में 60 कन्फर्म मरीज रिपोर्ट, जबकि लाहौर में डेंगू का 1 मरीज रिपोर्ट हुआ। पंजाब में डेंगू के कन्फर्म मरीजों की तादाद 2270 तक जा पहुंची। शहर में डेंगू के कन्फर्म मरीजों की तादाद 420 तक पहुंच चुकी। सूबाई वज़ीर सेहत ख्वाजा इमरान नज़ीर का कहना है कि डेंगू से बचाव के लिए शहरी SOPs पर अमल दरामद यकीनी बनाए। डेंगू सर्विलेंस को तेज किया जा रहा है।
लाहौर में इंसदाद पोलियो मुहिम के 5 रोज़ 11,83,000 बच्चों को कतरे पिलाए जा चुके हैं। पंजाब भर में 1,69,00,000 से बच्चों को कतरे पिलाए गए हैं। लाहौर में इंसदाद पोलियो मुहिम जारी। 5वें दिन भी पोलियो टीमों ने घर घर जाकर बच्चों को कतरे पिलाए। लाहौर में 11,83,000 बच्चों को कतरे पिलाए जा चुके। 4 रोज में पंजाब भर में 1,69,00,000 से ज्यादा बच्चों को कतरे पिलाए गए। पंजाब के 35 अजला में मुहिम का इख्तिताम हो चुका। पोलियो मुहिम अदील तसव्वुर का कहना है कि मुहिम की क्वालिटी का जायजा लेने के लिए सैंपलिंग का आगाज किया जा रहा है। मुहिम के दौरान वालिदैन का ताउन मिसाली रहा। पोलियो टीमों की रसाई हर घर तक मुमकिन बनाई गई। पोलियो का खात्मा तरजीह है। वालिदैन पोलियो टीमों से मुकम्मल ताउन करें। लाहौर में मुहिम 19 अक्टूबर तक जारी रहेगी। कैमरा टीम के हमरा मोहम्मद। पंजाब में सैलाब से नुकसानात का तखमीना लगाने के लिए जारी सर्वे 60% तक मुकम्मल। जिन अजला में सर्वे मुकम्मल हो चुका वहाँ 20 अक्टूबर से बहाल पैकेज पर अमल दरामद शुरू करने का भी ऐलान। DGPT में पंजाब का कहना है कि 3,73,000 में से 1.5 लाख मुतासरीन की तस्दीक हो चुकी है। PDM में पंजाब के डायरेक्टर जनरल इरफान अली काठिया ने लाहौर में एक न्यूज़ कॉन्फ्रेंस के दौरान बताया कि सैलाब से होने वाले नुकसानात का तखमीना लगाने के लिए जारी सर्वे 60% तक मुकम्मल कर लिया गया है। इस दौरान 3 अजला में सर्वे 100% तक मुकम्मल हो चुका है। सर्वे के दौरान अभी तक 27 अजला के 2,855 मौजाजात को आफतज़दा करार दिया गया है। अल्हम्दुलिल्लाह एज पर द टाइम लाइन्स तमाम तर सिचुएशंस और कुछ लॉ एंड ऑर्डर की मामलात भी रहे, लेकिन उसके बावजूद 60% सर्वे इस वक्त तक मुकम्मल हो चुका हुआ है। 27 अजला के 2800 और 55 मौजाजात ऐसे हैं जिनको आफतज़दा करार दे चुके हैं। इरफान अली काठिया ने मजीद कहा कि अब तक सैलाब से मुतासरा 10,59,000 एकड़ अराजी की निशानदेही की जा चुकी है। सैलाब के बाइस हलाक होने वाले 1900 छोटे जानवरों की निशानदेही भी हो चुकी है। फसलों की अगर बात की जाए तो अब तक के सर्वे के मुताबिक तकरीबन 10,49,635 एकड़ वो पंजाब की मुख्तलिफ फसलें वो ख़राब होने की और तबाह होने की जो सर्वे है वो मुकम्मल हो चुका हुआ है। जो छोटे जानवर गोट शीप है वो तकरीबन 1950 हैं और बाकी जो हैं वो बड़े जानवर हैं जिनकी आपके इल्म में है कि चीफ मिनिस्टर पंजाब ने बड़े जानवर के लिए 5 लाख कॉम्पनसेशन और छोटे जानवर के लिए 50,000 कॉम्पनसेशन का ऑलरेडी ये अनाउंस किया हुआ है। DGPDM में पंजाब के मुताबिक 3,73,000 में से 1.5 लाख मुतासर अफराद की तस्दीक हो चुकी है, जिनके लिए 20 अक्टूबर से 15 अजला में बैंक ऑफ पंजाब के कैंप्स लगा दिए जाएंगे। कैमरामैन जोहेब के साथ सुहेल कैसर, लाहौर न्यूज़। हालिया सैलाब से होने वाले नुकसानात से सबक न सीखा जा सका। दरिया रावी के अंदर कायम आबादियों को हटाने में कोई पेशरफ्त हो न सकी। मुतासिरीन को इमदाद मिली। सैलाब ने लाहौर के 28 मौजाजात में तबाही फैलाई। 82,000 से ज़्यादा अफराद मुतासिर हुए। तक अपनी अजमत रफ्ता की याद में आंसू बहाते हुए 720 किलोमीटर तवील दरिया रावी के बारे में ये गुमान कर लिया गया था कि अब ये ख़त्म हो चुका है। इसी सोच के तहत शहर के मुतअद्दिद इलाकों में रावी के अंदर गैर कानूनी तौर पर बस्तियां भी कायम हो गईं। फिर कुछ यूं हुआ कि दरिया ये सब कुछ बर्दाश्त न कर सका और गुजरे मानसून के दौरान ये पूरी तरह झेलों के बाइस शफीकाबाद, तलत पार्क, थीम पार्क, मरीदवाल, मांगा मंडी और मुतअद्दिद दीगर बस्तियों में सैलाब का पानी भर गया। मजमूई तौर पर 28 मौजाजात और 82,952 अफराद मुतासिर हुए। ए साडे वड्डे, ए साडी हुकूमत, ए साडा गरीबां दा ख्याल पे कर देंदे। किन्नी दिहाड़ी है? 1200-1300 रुपया, 550 किलो घ्यो है कि गरीब करे की। पानी तो भैन काफ़ी सी कि जिन्ने के मकान दरिया च बने सी ना, लोगों के समान भी काफ़ी रुड़ गए हैं, मकान भी डिगे भी ने। लोगों ने जाने अपनी मदद आप समान समून कटते रहे हैं। हुकूमत तरफ से वो कह रहे थे कि हम आएंगे, तो अभी तक तो कोई नहीं आया। हम तैयारी कर रहे हैं कि अब आ जाएँ ना, अभी तक तो कोई नहीं आया। इन बस्तियों के मुतअद्दिद हिस्से ऐसे भी हैं जो दरिया के अंदर तामीर कर लिए गए थे। सैलाब के दौरान हुकूमती सतह पर शुदुमत से ऐलानात किए गए कि दरिया के अंदर मौजूद बस्तियों को खत्म कर दिया जाएगा, लेकिन सैलाब खत्म हुआ तो जैसे गर्मजोशी भी हवा हो गई। अगरचे हुक्काम का दावा है कि न सिर्फ मुतासरीन के नुकसानात का मदावा किया जाएगा बल्कि दरिया की ज़मीन भी वागुजार कराई जाएगी। जी, इस सिलसिले में हमारा तकरीबन 96% जो सर्वे है वो मुकम्मल हो चुका है। उसमें लोगों के डैमेज की असेसमेंट हो चुकी है। गवर्नमेंट एक लॉन्ग टर्म जो है पॉलिसी बना के उसके ऊपर अमल पैरा है। इसके ऊपर बड़ी क्लियर डायरेक्शन है कि
کہ دریا کے بیڈ کے جو سائٹ کے اوپر کوئی انکروچمنٹ وہ مزید ٹالریٹ نہیں کی جائے گی، اور جو آلریڈی وہاں پہ بن چکی ہیں ان کی ایویلویشن بھی ہو رہی ہے اور وہاں پہ ریسٹور کریں گے دریا کے بیڈ کو۔ بہت ضروری ہے کہ ان کے خلاف بھی کارروائی کی جائے جنہوں نے غیر قانونی طور پر دریا راوی کی زمین فروخت کی۔ قصہ مختصر یہ ہے کہ مثال سمجھ لیں، محاورہ سمجھ لیں، کچھ بھی سمجھ لیں، وہ کہتے ہیں نا کہ وہی چال بے ڈھنگی سی جو پہلے تھی سو اب بھی ہے۔ ہم اس میں تھوڑا سا مزید اضافہ کر دیتے ہیں کہ آنے والے وقتوں میں بھی ہماری چال کچھ ایسی ہی رہے گی، کوئی تسلیم کرے یا نہ کرے۔ کیمرامین زہیب ظہیر کے ساتھ سہیل کیسر، لاہور نیوز۔ لیسکو باغبان پورہ سب ڈویژن کے بجلی چوروں کے خلاف کارروائی، ڈائریکٹ تاریں لگانے والی بیکری پکڑی گئی۔ باغبان پورہ کے علاقہ میں بیکری میں ڈائریکٹ سپلائی لگا کر بڑے پیمانے پر بجلی چوری کی جا رہی تھی۔ ایس ڈی او ابراہیم ممتاز مفتی نے باغبان پورہ میں پولیس کے ہمراہ کارروائی کی۔ لیسکو نے کنیکشن منقطع کر کے میٹر اور تاریں قبضہ میں لے لیں۔ ابراہیم ممتاز مفتی کا کہنا ہے کہ سپرنٹینڈنگ انجینئر ایسٹرن سرکل عمر بلال کی ہدایت پر کارروائی کی گئی۔ بیکری مالک کے خلاف مقدمہ درج کروا دیا گیا ہے۔ بجلی چوری کا تخمینہ لگا کر ڈی ٹیکشن بل چارج کیا جائے گا۔ ٹیوٹا پنجاب کے 70 طلبہ چین میں فنی تربیت حاصل کریں گے۔ تعلیم اور رہائش کا بندوبست چین کرے گا، تاہم طلبہ کو ٹکٹ ٹیوٹا فراہم کرے گا۔ چیئرمین ٹیوٹا بریگیڈیئر ریٹائر ساجد کھوکر کہتے ہیں مستقل میں مزید ٹیکنالوجیز کو بھی شامل کیا جائے گا۔ گورنمنٹ کالج آف ٹیکنالوجی وحدت روڈ میں ٹیوٹا کے زیر اہتمام تقریب۔ 70 طلباء کو چین میں فنی تربیت کے لیے اسکالرشپس دیے گئے۔ ڈویل ڈپلوما پروگرام کے تحت ٹیوٹا کے 4 ٹیکنالوجیز کے طلباء چین جائیں گے۔ چیئرمین ٹیوٹا بریگیڈیئر ریٹائرڈ ساجد کھوکر اور سینئر ڈی جی اختر عباس پروانہ نے تقریب میں شرکت کی۔ تقریب سے خطاب میں چیئرمین ٹیوٹا ساجد کھوکر نے کہا کہ پاکستان کی تاریخ میں پہلی بار بچے اسکالرشپس پر چین تربیت حاصل کرنے کے لیے جا رہے ہیں، جس کا طلباء کو عملی زندگی میں بھرپور فائدہ ہوگا۔ میں اس حوالے سے آپ سب کو بہت بہت مبارکباد پیش کرتا ہوں، اور والدین کو بھی بہت بہت مبارکباد پیش کرتا ہوں کہ آپ کے لیے یہ آپ کی زندگی میں ایک انتہائی اہم دن ہے کہ آپ ایک ایسی ٹریننگ کے لیے جا رہے ہیں جو انشاءاللہ آپ کے فیوچر کا انحصار اس سرٹیفکیٹ جو انشاءاللہ اس کے اختتام پہ آپ کو ملے گا اس کا بہت بڑا انحصار ہوگا۔ ڈپلوما آف ایسوسیٹ انجینئرنگ کا 3 سال چین میں مکمل کرنے والے طلباء نے کہا کہ بیرون ملک سکلز سیکھنے سے روزگار کے بہترین مواقع میسر آئیں گے۔ ہم لوگ چائنا جا رہے ہیں شینزن سٹی میں، وہاں پہ جا کے ہم نے سافٹ ویئر کے آگے 3rd ایئر کمپلیٹ کرنا ہم نے، اور ہم لوگ بہت ایکسائٹیڈ ہیں۔ میں سافٹ ویئر ٹیکنالوجی ہے، ہمارا 2nd بیچ ہے، ایک بیچ ہمارا پہلے بھی جا چکا ہے ٹیفٹا سے، تو بہت اچھا لگ رہا ہے، ہم ادھر جا کے نئی اپرچونیٹیز کو اویل کریں گے۔ لاہور، ٹیکسلا، اٹک اور فیصل آباد کے 70 ہونہار طلباء فنی تربیت کے لیے چین جا رہے ہیں۔ کیمرامین فخر عباس کے ساتھ عاطف پرویز، لاہور نیوز۔ پنجاب پبلک سروس کمیشن نے مختلف محکموں کے اسامی کے تحریری امتحان کا شیڈول جاری کر دیا۔ تحریری امتحانات 18 اور 19 اکتوبر کو لاہور سمیت پنجاب کی 6 ڈویژن میں منعقد ہوں گے۔ امتحانات میں مجموعی طور پر 75,000 سے زائد امیدوار شرکت کر رہے ہیں۔ چیئرمین پی پی ایس سی لیفٹیننٹ جنرل ریٹائرڈ محمد عبدالعزیز نے امتحانی ہدایات پر عمل درآمد کی ہدایت کی ہے۔ اصل شناختی کارڈ، پاسپورٹ یا ڈومیسائل کے بغیر امیدواروں کو امتحان میں بیٹھنے کی اجازت نہیں ہوگی۔ پنجاب پولیس میں سب انسپکٹر کی 300 اسامی پر 33,570 امیدوار امتحان دیں گے۔ انوائرمنٹ پروٹیکشن اینڈ کلائمیٹ چینج ڈپارٹمنٹ میں اسسٹنٹ ڈائریکٹر کی 1 اسامی کے لیے 302 امیدوار شریک ہوں گے۔ امیدواروں کو ای میل اور SMS کے ذریعے بھی آگاہ کر دیا گیا ہے۔ طلبہ کے لیے بلا سود بائک فراہمی اسکیم میں پیش رفت جاری۔ وزیر ٹرانسپورٹ نے بائکس کی ڈیلیوری کا عمل جلد مکمل کرنے کی ہدایت کی ہے۔ بائک اسکیم سے متعلق اسٹیئرنگ کمیٹی کے اجلاس میں صوبائی وزیر بلال اکبر خان نے آن لائن شرکت کی۔ سیکرٹری ٹرانسپورٹ عمران سکندر بلوچ نے بریفنگ دی کہ ہزاروں طلبہ کو کامیابی سے بائکس فراہم کر دی گئی ہیں، مقررہ ہدف تک پہنچنے کے قریب ہیں۔ ویٹنگ لسٹ میں شامل طلبہ کو بھی بائکس حاصل کرنے کا موقع دیا جا رہا ہے۔ یتیم طلبہ و طالبات کی تصدیق کے بعد فری بائکس فراہم کی جا رہی ہیں۔ وزیر ٹرانسپورٹ نے ہدایت کی کہ تمام بائکس کی ڈیلیوری کا عمل جلد از جلد مکمل کیا جائے۔ پنجاب بورڈ آف ٹیکنیکل ایجوکیشن کا اہم اقدام، تمام امتحانی اور انتظامی امور کو ڈیجیٹل پلیٹ فارم پر منتقل کرنے کا فیصلہ۔
बोर्ड फीसों की अदायगी और इम्तिहानी शेड्यूल की आगाही के लिए मोबाइल ऐप भी तैयार करेगा। पंजाब बोर्ड ऑफ टेक्निकल एजुकेशन के इम्तिहानात, फीसों की अदायगी और मॉनिटरिंग के तमाम मराहिल को डिजिटल किया जा रहा है। कंट्रोलर इम्तिहानात मोहम्मद इरफान कासिम के मुताबिक बोर्ड फीसों की अदायगी और इम्तिहानी शेड्यूल की आगाही के लिए खसूसी मोबाइल ऐप तैयार कर रहा है। नई एप्लीकेशन तलबा को सहूलत देगी और बद इंतज़ामी के खदशात कम करेगी।